दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा
दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा
दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा
दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा
दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा
दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा
दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा दक्षिणमुखाय पञ्चमुखानुमते करालपतनाय नारसिंहाय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं हः सकलभूतप्रेतदमनाय स्वाहा